अरे यार, जब टूरी राजी हे, जब मैं राजी हंव, त ओकर दाई ददा मन ला का परेशानी हे? ले ना यार, दूसर टूरी मिल जही, तहूं का एक झन के चक्कर में परे हस निपोर। का दूसर टूरी मिल जही? मया एक झन से होथे, 10 झन से नहीं होवय। ओकरो दूसर संग शादी करवाथे। नहीं, मैं अइसन नहीं होन दंव, मोला कुछ तो करे ल परही। का करबे? का करहूं? हाँ। नहीं देवा, अइसन झन कर, गलत बात हे। का निपोर के गलत बात हे? ओखर दाई ददा मन ओखर बिहाव दूसर संग करथे, सही बात हे। मान जा रे, अइसन झन कर। मोर निपोर नहीं मानंव अब मैं हा। तुमन जाओ पंडित ल लाहा, मैं टूरी भगा के लावत हंव। चल तो रे भानु। अबे तुमन जल्दी पंडित ल लेके तरिया तीर के मंदिर में पहुंचा, मैं रोशनी ल भगा के लावत हंव। गाड़ी चालू कर दो काका। अरे पूजा कर, अंधा कर, तारा हो, कहाँ लेगत हव मोला रे? सुन महाराज, तोला ना हमार दोस्त के बिहाव करवाना हे, वो लड़की भगा के लावत हे। सारा ह दूसर के बहिनी बेटी ल भगा के लावत हे, मोर निपोर शादी नहीं कराय। सारा डोकरा ज्यादा बोलबे ना, खलाई कहाँ। ओम मंगलम भगवान विष्णु मंगलम गरुड़ध्वज मंगलम कुंडलीकाक्ष मंगलाय तनो हरि। ए नोनी के मांग में सिंदूर भर दे। अपन चुन्नी ल ऊपर उठा ले नोनी। पापा। खत्म। मारंव ना, एक एक खर्च में लगवा दो। ए तोर बाबू हे? हाँ। अबे सारा, तुमन ला एकरे ददा मिले रहिस बे। मैं का जानंव निपोर एकरे ददा ए। माफ कर दे, माफ कर दे, माँ कसम का माफ कर दे।